अरे नौबत नगरो राजा अर्जुन गुरायो रे, हे। ओ तो गुरायो हथनापुर मां। 101 केरुड़ा ऊबा कांपे रे। ये तो धूजे रे पोळिया मां। पांडवां री बेड़ी समरा पार लगावो रे। कृष्ण बलदेव की। जा परा'र कर हुई तीन चार घमेड़ दिया। ए जोरू। नौबत नगारो अर्जुन घुरायो, घुरायो हस्तिनापुर माय। माय। आखी केरुड़ा ऊबा धूजे है ने धूजे है पोळियां रे। माय। 101 रे हियो अर ताव भेळा धसगा। हेलो। बड़ा दुखी होया। अरे हाची करी। अर्जुन जी नौबत रे डाको दे'र महाभारत खड़ो करियो। हाँ। दोरा मारी भीम पांडु। ए घोड़े दे दे। आधा परदा बोलिया, जरा ऊंडो देख लो कोई। ए बेरो। के नहीं, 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 मां कने चालो पेली। हाँ, डोकरी कने। तो हगळा ही मोळा मोळा आपरी मां गिंदावरी कने जावे। हाँ। मां दूर देख परी मन में विचार करे, हदी तो हंसता मुस्कुराता आवे, आज अंगोछा नाख्योड़ा, नीचा माथा करियोड़ा, ये कियां? आई बात हुई है। हामी आई दौड़। हाथ जोड़ मां बोले, सुणो जायां समाचार, सीर नी दूसे री, आज कुण नर मिल्यो मन दो साची बता, थे हगळा ही मोळा। ए बताओ। बोले मां, थने पड़ी है मुलकण री लारे मौत, हाथ में जूता लिया बे। तो लारी दौड़े तो। के हमजी कोनी। के थोड़ी छेटी है मां। के बता तो खरी बेटा। रे। मां, 14 साल हूं अर्जुन तप्योड़ो आयो, मैं भूमि रे बारे में इनकार हो गयो, नौबत रे डाको लगा'र महाभारत खड़ो करियो, मावड़ी दोरा मार। हाँ। अरे हाथ तो कोनी भरा, कोई ऊंडो बता दे। मां बोली, नहीं बेटा। ए। अर्जुन पड़ो, भीम पड़ो, नकुल पड़ो, सहदेव पड़ो, युधिष्ठिर पड़ो, माथे शेष मन रो भाटो पड़ो। ए मोटी हिला। थे नहीं, मैं जीवता नहीं। तो मां बेगी बता कोई उपाय। जद मां कहने लागी, बेटा, मैं तने एक उपाय बताऊं, मैं कहूं जकी बात तने अर्जुन ने हामी छाती जार कहणो पड़े। ए रो। के मत करूं मां। के जणा जार कहीजे, अरे थे पांच हांड होजो फिरो, थाने कीं बात रो ठा है, थे जमी भूमि वास्ते माथा फोड़ो। थारे पिता रे बारे में खबर है? भूत बण्योड़ा लोगां लारे दौड़ता फिरता वेला, कुण मारिया? किण ठोड़ प्राण तज्यो? ए, मोटा नैणा उड़ावे। दुर्योधन ऊपरा नी कूदे मां। अबे मूसळूं ढोल फोड़। आ बधाई ले परो राजा दुर्योधन अर्जुन के सामो जावे है। और हामी छाती जा परो, मां कियो ज्यूं को ज्यूं जा परो देखो। कांई उण छतरी नो बोल केवे, कांई काळजे बोल लागे, कांई बात बण जावे है। सबदा मारा मर गया, सबदा तजियो राज, जो जो सबद पिछाणिया, नर बांरा सरिया काज। सबदा माया मर गया, सबदा ही तज दिया राज। राज। तो दुर्योधन जा परो अर्जुन ने हामी छाती केवे ने कांई शब्द री लागे, देखो कांई केवे है। अरे थारोड़ा पिताजी बीरां म्हारा मासोजी रे। म्हारो कठोड़े पड़ियो रे पिराण। कुल खेतर मरदा म्हाने बतावो रे। पछे करजो भूमि री बीरां बात। पांडवां री बेड़ी सांवरा पार लगावो रे। कृष्ण बलदेव की। जय हो। जा परो दुर्योधन अर्जुन ने कहे, थारा पिताजी म्हारा मासोजी, म्हारो कठे पड़ियो प्राण। प्राण। ठा की बात वीरो। अरे। इतीक बात अर्जुन जी सुणी, बड़ा दुखी होया। हे भगवान, 12 साल बनवास, 13वीं साल गुप्त, 14वीं साल पाछा आया, डबल गिरे तैयार। तैयार है। मां जुलम कर दिया इणे स्या मावड़ी एड़ी बात छाने। अरे। आपां ने पतो ही नहीं। सीधो आपरे घर रो मार्ग पकड़ियो। हाँ। हामा भीमजी आवे दगड़ा ने ठोकरां देता। हेलो। अर्जुन ने मोळो देख भीम बोलियो, भाई साहब, थे तो मोळा हो। कांई बात है? हाँ भीम, पिताजी रे बारे में कीं पतो है? के वाह वाह, थे मोटा हो परा मने पूछो, मैं एड़ी बातां री कद निंग राखी, मैं तो ठेठा करता ही भी आ। हाँ। मां कने हालो। दोनों भाई मोळा मोळा जावे आपरी मां कुंती कने। दिनो। मां दूरूं देख परी विचार करियो, भीम ने कदी मोळो नहीं देख्यो, आज कोई उदास। ए मोळो। एड़ो उस्ताद कुण मिलियो भाई आने? हाँ। दोनों भाई मोळा। हामी जार कारण पूछे, बेटा, थे मोळा हो दोनों? कि हाँ माँ। अरे। बात बता। हाथ जोड़ पड़ चरणां में अर्जुन बोले, सुण जरणी समाचार, म्हारे पिता ने कुण नर मारिया, माँ किण ठोड़ तज्यो प्राण, हे मावड़ी, है जकी बात बता दे। माँ बोली, बेटा ना, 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 इण बात माथे भाटो दे लो। कि नहीं माँ, सच्ची औलाद और कुछ फर्ज माँ औलाद रो जद ही उतरे, मात पिता रो कार्य सिद्ध पेला करे रे। बता माँ। दिनो। जद माँ बोली, बेटा तने इण बात रो मेणो कुण दियो? हाँ, बता पहली। बोले, माँ, मेणा तो घर रा होवे जका ही दिया करे, बांने कनी डिटेल रेवे पूरी, और दूजा थोड़ी देवे। तो फिर भी बेटा बता तो खरी। जद आपरी माँ ने कहने लागा अर्जुन जी, देखो कांई केवे, चेहरे पे अंधेरी रात छायोड़ी, कांई केवे है। अये मासी रा जाया ए माँ, मने मौसा घणा बोले। मामा रे बेवे छुरियां रा। कृष्ण बलदेव की। जय हो। मासी रा जाया मावड़ी मौसा बोले। बोले। आज बे छुरियां रा घा। हाँ। घाव होवे तो मावड़ी तीजे दिन मिले। एक एक दवा है संसार रे मायने, पर बेरी रो कड़वो बोल ठपकारियोड़ो वो घाव जिंदगी भर नहीं मिले माँ। ये मिटे ही कोनी। बता दे, कुण मारिया पिता रो प्राण किण ठोड़ तज्यो? ये बताओ। माँ मन में विचार करियो, छत्रिये रे काळजे तीर लागो है और रेवे कोनी रोक्योड़ो। हाँ, हाँ। और बिना होई, बिना राय जाई, तो इने खतरो है। माँ बोली, बेटा, मैं तो देखूं बात ने भूल जाऊं। बोले, नहीं माँ, बेगी बतावण नी कोशिश कर। ए, भूलो मती। अंजलि जद लूंला म्हारी माँ, मैं वो पिताजी आलो निर्णय निकाल परो। हाँ। जद माँ बतावणे लागी आपरे लाल ने, देखो। ए, आऊं दो। मुंडे पे हाथ फेर फेर, ए बेटा, काम तो कठिन है, पर मैं आपने बताऊं हूँ, काई केवे देखो। अरे थारा रे पिताजी बेटा गया बेमासन में रे। लोग रे क्षमा सुन रे माँ। माँ सुन दियो रे बेटा पाछा कोनी आवे रे। लोग राखे रे माँ सुन रे माँ। गोठा रो तान राधा जी रो प्यारो रे, ए जी। कृष्ण बलदेव की जय हो। आपरा पिताजी बेटा गया मासुन में, बे रेगा मासुन रे माय। माय। मासुन गियोड़ा जाया पाछा नहीं आवे रे, लोग राखे मासुन रे माय। केवता टेम लागी, पायगा रे माय 15-20 घोड़ा ऊभा सिरम सिरे। ए लो, लगामां घालेड़ा। अर्जुन जी ने तो एड़ी महसूस हो के जो म्हारे कने घोड़ा है वैसा संसार में और कठे नहीं है। ए, है कोनी। सिरे घोड़ो देख परा सवार हो गया। अरे। गढ़ रे बारे निकलिया। माँ दौड़ आडी फिरी, ठहर ठहर बेटा, ओ घोड़ो ही दबियोड़ो। बोले, ईरो ही मन कोनी के। हाँ। के किया माँ, इन दोबड़ी खोटी मत कर के। दिनो। ओ आप मारी थने मारी। हाँ। बठे रो आणो जाणो करण वालो घोड़ो दूजो बेटा, आं घोड़ा दाल कोनी गळे। दिनो। अर्जुन बड़ो अचंभो करियो। बोले, माताजी, म्हारे कने जो घोड़ा ऐसा संसार में और घोड़ा मुश्किल है, और थाने और निजर में कठे रह गयो वो घोड़ो है बेटा? थने इण बात री खबर लावणी है तो राणी द्रौपदी कने सावकरण नाम करके घोड़ो बेटा, जार द्रौपदी मिल। अर्जुन जी मोळा पड़िया, माँ, म्हारे बीरे तो घरबीती मामले में की खटपट होयोड़ी है। ए, बोला कोनी कोनी। और मैं पहली जान बोलूं तो ठीक कोनी रेवे। अरे। बैठे कोनी। के बेटा, आपरी गरज गधे नी तीन बार बाप कहणो पड़े। हाँ। जद ही थारो काम होवे, नहीं तो नहीं होवे। नहीं होवेला। गरज गधा री बात। प्रजापत जी आ कोई खंदेड़ियो खोदता। ए माटी। 1.25 लाख रो हीरो मिलियो। ए लो खोदता खोदता। अब हीरे की गत तो जंवरी जाणे, दूजो कुण जाणे। ए ठा ई कोनी। अबार म्हारे मुंडा के लार ढिगला मेल दे, म्हारे बाहूं तो भाटा है। हाँ। और पहचान करण आळो 20 कदम दूर हूँ पहचान कर ले। ए लो। कुम्हार देख्यो, ओ ठीक मिल्यो भाटियो, ईरे छेद कुआ पर आपां घोड़लिया घांटी के बांधो जो चमकी, लोग देखी। हाँ, के चमाचम करी। बो तो नराई करी, क्यों बिने ठा कोनी के ओ 1.25 लाख को हीरो है। हाँ, काई चीज है? छेद कुआ पर आपरे घोड़लिया घांटी के बांध दियो। ए लो। अब 1.25 लाख रो घांटे के हीरो बंध्यो बी भाई के, बो तो जार बांदड़ा में ही लूटे। लो न्यावड़ा के माई। हाथ में लोटो हारा कर सेठ जी बन में जावता। ए, हीरा की पिछाणी जरूरी है। बो भाई बांदड़ा में लूटे, उनका पलको पड़ियो बी हीरा को। भाई बात बिजली कण चमकी। सेठ जी ऊभा ढबिया पहचान कर ली नी, बच देखते ही, ओ हो, 1.25 लाख रुपए को हीरो ईरे घांटी के बंध्यो है, ईरे मालिक कने हीरा कांटा कित्ता ही है। हाँ। अब मालिक कने काई करम है, वो तो खंदड़िया खोदे है। ए, माटी। वो तो मिलियो जो कोई गमाई दियो। दिन हो। धणी हामो बैठो चमूतरी पर चिलम पीवे, चिलम कासा लांबी सांगल्याला कन होवे जो। बात छोड़ो, किलो खांड तमाकू घालेड़ी। सेठ जी देखे के आ चिलम खत्म होते ही माई जाते ही इन्हें तोड़ लेणो हीरा ने। हाँ, अब वो कितनी कोनी। कई देर ऊभा रिया, चिलम बा कद पूरी होवे, सेठ जी थक गया ऊभा ऊभा। देखो रे बड़ो, अब तो कोई उपाय करो। हाँ। सेठ जी लोटे ने हेटो मेल दियो, अब कलकत्ता साहब धोतियां खराब होवे तो होवे। वो तो होवे पड़ी है, धोई लेवां बस। उण गधिया रो घांटो पकड़ परा रोवणे लागा। आयो। होय पिताजी ओ, थे आ काई जूणी ली, होय पिताजी ओ, थे आ काई जूणी ली। कुम्हार हामी बैठो बैठो देखे, सेठां रो तो माथो खराब हो गयो भाई। आयो, करो पागलखाना में भर्ती। बो चिलम झाड़ परो न आयो, आन भुजा पकड़ने बैठा गिरिया, सेठां यां काई करो गधो? अरे गधो कोनी, म्हारो बाप है, मुंडे रे मांग्या ले ले, घणा दिन बोरा ढोया। हाँ। क्यों तो पिरू लायो 275 में। ए ले डबल। ले, 600। सेठ जी कानड़ो पकड़ पिताजी रो और घरे लेगा। ए लो। घरे ले जार बी हीरे ने झट तोड़ परान पेटी में रख ली। लारू दी तीन चार, पिताजी हॉर्न देता पाछा आवे। कुम्हारी के हुणो यो गांव, बे सेठाला बाप आवे के। पाछा आवे है। हाँ, ये हाची बात है, अब आपां क्यों टळे भाई हो। कुम्हार हामो गियो, जार कानड़ो पकड़ियो। पाछो। पाछो ले जाओ सेठ कने। बोले, यार सेठ, अबे थारे बाप ने हावळ राख, म्हाने क्यों टळे हो? अरे। सेठ के म्हारो बाप हो जको तो मैं पेटी में मेल लियो, बाप थारो ये ले जा के हो। ले जा पाछो। तो बेटा, गरज भूंडी होवे, थने काम करणो है तो द्रौपदी जार मिलणो पड़ी। ए, अजीब करनो पड़ी। अर्जुन जी बोलिया, ठीक है माँ, आपरो हुक्म है तो मैं द्रौपदी कने जाऊं। हाँ। चढ़िया आपरे घोड़े। घणे दिनों राजा द्रौपदी रे मेल जावे। शक्ति दूर ही देख परी, बड़ी खुशी मनाई। वाह, वाह, आज कैसो सूर्य भगवान उदय होयो है। आज राजा जी मेल पधारे। काई शक्ति उण दिन रे गुणगान करे, देखो काई केवे। अरे आज म्हारो भाग रे भलो रे दिन उग्यो रे। आज उग्यो रे सोने वालो सूरज। घणे दिन राजा आवे रे। आज पड़ गयो काम जरूर। पांडवां री बेड़ी संवरा पार लगाओ। कृष्ण बलदेव की जय हो। केवे, द्रौपदी देख राजा ने खुशी मनावे। अरे! आज म्हारो भाग भलो, दिन उग्यो उग्यो है सोने रो सूर। घणे दिनों राजा अर्जुन मेलां आवे, आज कोई पड़ियो काम जरूर, नहीं तो आवता नहीं राजा। दिनों। आज कोई काम भारी पड़ियो है। राजा जार दरवाजे ठोको। द्रौपदी जी आपरा ने देखे। अरे! बोले, ओ राजा, आपरी चंद्रमा जेड़ी सूरत, आज चेहरे पे इतनी रात अंधेरी छायोड़ी, थे तो मोळा हो। ए, कोई बात है? बोले, हाँ राणी, देख ले, चारूं मेरूं मोळा हां, कोई ऐसी जगह नहीं शरीर रे मायने कठूं ई मुळकण आळी। दिनो। कारण? बोले, राणी, दुख पड़ियो आज। हाँ। केवे धीरज धर्म मित्र और नारी, आपत काल परखो च्यारी। तो थे नारी हो और आज म्हारे में दुख पड़ियो है, मदद करो, म्हारे भेजोड़ो आयो। हाँ। हाथ जोड़ अर्जुन बोले, सुण द्रौपदी नार, सामकरण घोड़ो राणी आज मने बगसा दे, मैं जाऊं म्हारे पिता री लारे। दे दो। राणी चमकी, हाथां घोड़ो देर आपां रो बोरलो क्यों आळे में मेलो? हाँ, काई बात? नहीं, नहीं। उम्र में हाचा घणा ही बोलिया, कोई जीव री जान बचे बठे झूठ चाले। अरे! बोले, ओ राजा, थाने घोड़ो अठे कुण बतायो? घोड़े ने तो मरिया ने चार जुग होया है। हाँ। गया असवारां। म्हारे कने होवे तो आप हूं प्यारो थोड़ी घोड़ो। आप म्हारे प्राणां रा आधार हो। अर्जुन जी रे बात जचे नहीं, म्हारी माँ जान चली जावे तो झूठ नहीं बोले, झूठ आ बोले। झूठ बोले आ, झूठ बोले, हाची नहीं है। बड़ा दुखी होया अर्जुन जी। पिता रो कार्य जरूर करणो। माँ ईं रे कने घोड़ो बतायो, आ इनकार होगी। ठीक है, चलो। आपरे घोड़े पे चढ़ गया कूद। लगाई एडी 8-10 पांवडा दूर गया, पाछा फुर परा राणी द्रौपदी ने केवणे लागा। अरे! बोले, राणी, हाँ। आज तू म्हारी नहीं है, म्हारी होती तो इतनी मोटी झूठ थोड़ी बोलती राणी। हाँ। बहुत भारी झूठ बोली आज। कांई केवे अर्जुन जी, देखो। अरे पांडवां री नार, नार आज के रूड़ा बेले बिलगी। कृष्ण बलदेव की। अर्जुन जी केवे, अरे! पांडवां री नार तू केरवा में भिलगी, आज मैणा बोलावे घर री नार। नारे। जा झूठी तू झूठां रे पल्ले बंधगी, थारो मुंडो नहीं देखूं भलाय। ए मुंडो नहीं देखां। इती के पर अर्जुन जी बाई रोया, राणी भी बड़ी उदास हुई। हाँ। राजा रेवे नहीं जाय। ओ घोड़ो आप मारी, राजा मारी। पछे साव करणो आपां अठे कांई हळ बावां। हाँ, कांई करणो यूं? नहीं, नहीं। दौड़ परी आगी, फिरी लगाम पकड़ी, बोले, राजा देखो थारो किस्मत, थे अठीने बाई रोया, लारे घोड़ो आयगो। हाँ। खे कीं कोनी, मोड़ू कोनी होयो हाल। हाल मोड़ो कोनी। अभी बख्शा दो। दे दो। सात दरवाजा रे मांय घोड़ो को बंद रेवतो, आछो भूंडो बायरो ही कठे लागण ने भाई। ए, हवा नी लागे। बवारा री चाबियां हाथ में लेवे द्रौपदी। दीनो। अर्जुन जी साथ में ताला खोलता हुआ घोड़े कने जावे है, देखो कांई बात बणे है। हाँ, बोलो। अरे रानी जी, पहली रे तालो खोलियो, सगत अब करी रे दूजे री त्यार रानी, पहली तालो खोलियो। करी रे दूजे री त्यार, तीजो तालो खोलियो। अरे रानी, चौथो तालो खोलने, कोई पांच बारी त्यार सगत। चौथो तालो खोली, कोई पांच बारी त्यार, छठो तालो खोली, छठो तालो खोलियो, सातवों तालो खोल रानी, रानी गया बवारा मां। सातवों तालो खोल ले गया बवारा मां। घोड़ो हींसण लागियो। कृष्ण बलदेव की। सातूं ताला खोलता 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 मांय गया। अरे! अर्जुन जी ने देख घोड़ो बड़ो खुशी होयो। वाह, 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 आज कैसो सूरज भगवान ऊग्यो, कोई सूरो म्हारी पीठ पर सवार होई, मैं ही म्हारी बड़ी बनी। बायड़ काढ। हाँ। रानी घोड़े ने बक्सायो, घोड़ो देख्यो राजा जी बड़ो अचांभो करियो, थुथकी नाकूं भाई। लीला है तो और क्या? पर भगवान है। रानी कनूं ले गया, पीठ पर चढ़िया। बाई रोवे जा पहले आ धोड़ आडी फिरी ठहरो। आगे जार किन के काकी चावल ही जा। हाँ, नांदड़ थोड़ी है। थोड़ी धन धाबर जाओ। ए, नाड़ दाबो बड़े ना क्यों रे? एक घड़ी ढबो साहिबा होया, भोजन तैयार, निन्नोड़ी काया धोखो देई, निन्ना मत जाओ मासूम रे मांय, थोड़ो भोजन जीम पधारो। ए, भोजन कर लो। बोले रानी, आछा तो कोनी लागे, पर कोई बात नहीं। हाँ। तू दुखी मती हो। भोजन बणिया, अर्जुन जी जीमिया। बोले रानी, अब दे आज्ञा। और जो कुछ कहणो मने एक बार ही कह ले रानी, बार बार म्हारी समय पर लात मत दे। हाँ, खराब करो समय। बोले राजा, अब कुछ नहीं कहणो है, आगे देश ऐसो है कि जानवर ही मुंडे बोली, कामणगारो लोग है। हाँ, जादू करे बहता नहीं। म्हारो मनड़ो यूं कहवे राजा जी, मैं डोरो मंतराय लाय थारी भुजा रे बांध दूं तो म्हारो जीव नेछे रेई। ए, जाऊं चलावा कने। बोले जना एड़ो दुख राखो ही मती। इनो। दौड़ो, लियो। काई रानी दौड़ी दौड़ी जावे है, देखो। ओ राजा जी जाऊं, ओ जाऊं मैं तो गांधी जी री ओ वाट। गांधी जी री आट, बादलियो मंडरावे सूं। ओ राजा जी, ओ राजा जी, ओ राजा जी आगे कईजे काम न करो रे लोग, जिया काम न करो लोग, थाने कामणियां कर देसी। कृष्ण बलदेव की। जय हो। राणी दौड़ी दौड़ी गई, डोरो मंतराय लाय, अर्जुन जी री भुजा रे बांधी। ए डावी भुजा रे। बोले, अबे म्हारो जीव नेचे है। हाँ, अब पधारो। पधारो। अर्जुन जी ले गया राणी कनूं, सामकरण घोड़े चढ़िया, लगाई एडी, 8-10 पांवडा गया, इने एक बात और याद आई, जार घोड़े की लगाम। लो और पकड़ ली। अर्जुन जी ने रीस आई। बोले, राणी सा, थारो घोड़ो हेठो राखो। हाँ, मांग दो, वो तो सको। नहीं, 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 थे मने अठी राखणो चाहो। हाँ। थारो घोड़ो तो फैसलो कांई ठा आज रो आज ही करी, महाकालो 2-4 दिनड़ा ले। कर तो दे फैसला। गांव तरा देखता देखता जा। हाँ। शक्ति बोले, राजा, देखो, दूर दराज रो मामलो है। अरे। बुरी कुण चींते घर रा? हाँ, घर रा चींते। भगवान सब बात री चावां तो आ राजा जी भली होवे। हाँ। पर आपरे गड़बड़ हो जाए तो म्हाने अठे बैठा ने कांई ठा पड़े हो? के राणी बात तो सही है, अठे बैठा ने तो कांई ठा पड़े। तो जणा म्हाने तो जीव ने दुखी है। दुखी, दुखी। के नहीं, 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 मैं तने देख, दो चार सेना ने बता दूं। हाँ। बे सेना तैयार रेवेला, जठे तलक अर्जुन तैयार है। अर बामूं कोई एक आधो ही खंडत हो जावे, तो जाण लीजो अर्जुन खत्म हो गयो। शक्ति बोली, ओ राजा, बे किसा सेनाण? आ मूं बताऊं। तो कईं द्रौपदी जी ने अर्जुन जी बतावे है, देखो कईं केवे है। ए सत किए बेलड़ी छाजे रे मत हरिए। राणी बेल चवली कमला। चार कांगरा ये गडरा ऊपर लाए। थारो टूटे गलिए दोनों सरहा। निर्मल देव की। जय हो। गढ़ रा टूट पड़ेला, मते टूटेलो गळे रो हार। ए 900 हार। माथे रो पसीनो अपने आप आंख्यां में टपकण ने लाग जावेला, जद जाण लीजो सच्ची हार। हाँ। और खत्म हो जाऊं। धड़ म्हारी बठे ही रेवेला, डावे हाथ री भुजा थानी पोळ आर पड़ेला दिल्ली। हूता ने जगा ले। अरे! रानी बोली, ए राजा, ऐसी नहीं होए, भगवान भली करी, पधारो आप। ए, जाओ। राजा के पधारां तो हां, पण थाने कीं ओरूं याद आ जाएला लारूं। हाँ, अबार याद। अबार ही कह दो कहणो जो। के हाँ, बात तो सही है राजा। अब एक बात आप नहीं, थोड़ो घोड़े ने हमजा दीनो। अर्जुन जी उतर परा, एक एक कानी गया परा, जणा भले ही टेम लागो। अरे। चाल ही। हवळ हमजाई वाळी। द्रौपदी पीठ माथे हाथ फेर फेर सावकरण घोड़े ने समझावे, हे घोड़ा। हाँ। मैं थारी सेवा करी इती। अरे। म्हारा बाबा जी री नहीं करी। इतनी करी सेवा। ओ सिणगार, ओ सुहाग, सब थारे हाथ है घोड़ा। राख दीजे भाई लाज, कांई केवे देखो। परणाया रे घोड़ा पाणीड़ो में पाती रे। घोड़ा बांसा रे नीर तीन गुगळ धूप घोड़ा है आगे खेती रे। ऊंडो राखती पवारा मां। जतन मूं जाजे घोड़ा, जतन मूं लाईजे। यानी छोड़्या वे मां सुन रे मां। मने पेरा देला लंबोड़ी कांचनी। घोड़ा राखी रे सुड़ला रे वाली लाज। जतन मूं जाईजे, जतन मूं लाईजे जी रे। कृष्ण बलदेव की। परणाण्या घोड़ा पाणी पामती, बांसा नीरती घास। घास। गुगळ धूप नित थारे आगे खेवती, ऊंडो राखती बंवारा मांय। ए मांय ऊंडो। जतन ऊं लाईजे घोड़ा, जतन ऊं जाईजे रे, यानी तू छोड़्या वे मां सुन रे मांय। हाँ। मने पेरा देलो लांबी कांचळी घोड़ा, तू कर देलो गजब अन्याय। अन्याय। के बेन, म्हारे किए में रही तो राज जीत्या आवां, बडेरा भेळा तो हां ही के। ए, कर दे। अब द्रौपदी अर्जुन जी ने आज्ञा देवे, बोले, राजा पधारो, भगवान भली करी। अरे। ले भगवान कृष्ण रो नाम, अर्जुन जी सावकरण चढ़िया। अरे। अब जावती समय सब भायां बेटा रामा सामा करे है ने देखो कांई बात बणे। ए, करो जवाड़ा। मासम रही भभूत, मासम चढ़ंता जोगिया, राजा पांडु रा पूत। रावळिया रमता रिया, आसण रही भभूत। मासम चढ़ंता जोगिया, राजा पांडु रा पूत। घोड़ो घड़ियां रा काम सेकंड में करे है, एक एक हबीड़ दे छिंतर छिंतर कोस। हेलो। अर मासम री चढ़ाई हुई है, देखो केवे है। अरे चढ़ने घोड़लिए राजा पायो रे ताजणो। पाया मन मरा राम जवान। जिंदा रेवां तो मरतां आई मिलांगा। मरियां मिलांला सायब री दरगाह मां। जिंदा रेवां तो आई मिलांगा। कृष्ण बलदेव की। चढ़ घोड़े पर राजा पायो ताजणो, भायां मानजो राम जमार। जिंदा रह्या तो आय मिलां, मरिया मिलां साहिब री दरगाह रे मांय। चलते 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 जितना भी रास्ता सब खत्म हो गया, पाणी रे अलावा कोई वस्तु नहीं। एले समुद्र, समुद्र। जने नजर फेंके बने 12-12, 24-24 कोसां में जलबम भी जलबम। 16 दे तो हामो आवे। घोड़ो जार तीर पर ऊभो। अर्जुन जी के घोड़ा अवलाई भले हो, मार्ग ले भाई, हूँ ई ताक घणी करी। हाँ, गोतो ले खाओ। बहुत पाणी है। के भलाई हो? के नहीं, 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 कांई भलाई हो। कांई करे गेले? लारली बात याद आई, घर रा केवता के बठे गियोड़ा बठे ई रे, पाछा कोनी आवे, कांई बाप रो माथो आवे, लाय लाय हो देड़ में टेके। ए, समुद्र में। बोले नहीं, मारी खुरिया नहीं डूबेला, आपरे पेट रो पाणी नहीं हलेला, बैठो। हाँ। सब ठीक होई। अर्जुन जी विश्वास धारण कर परा विराजमान होया सावकन्नी पीठ। अब घोड़ो समुद्र में प्रवेश होवे। सांस उपरानी ले लेन पाणी ने भी ऊपर फेंकणो चालू करे। हेलो। धरती पर धधुकार छायो। झिरमिर झिरमिर बरसतो हो, वो पाणी वापिस आवे। ए, अधौर कणु आई है। एड़ी लीला रचा दी, वो सावकरण घोड़ो समुद्र में जा परो। ए, दिनो। आगे मासूम रे माई राजा जगदीश री एक कन्या रो नाम जतना बाई, बा पांचू पांडवां री बेटी माळा फेरे। हेलो, मोटी मोटी। के जद कद पांडवां मांयलो सती तूतड़ो आवे तो बीरे सागे ब्याव करां, नहीं तो इकन कंवारा ई मर जाओ। हाँ। एड़ो पण लियो। एक दिन आपरे पिता रे नजर आयगी नी के बेटा, माळा लांबी घणी ली, किरे नाम रा गिड़का चाढो? ए, रुद्र सिंह मिला। के पांडवां रे नाम। दिनो। बोले, हाँ बेटा, वे तो म्हारा दुश्मी है, तने ठा कोनी। ए कटर। अर बारा तो भजन करे म्हारे आंगणे बैठ ने। हाँ। फेंक दे माळा ने। जतना बाई छाती रे लगा ली माळा ने। और आपरे पिता ने केवणे लागी। आ माला म्हारे प्राणां सूं प्यारी रे, माला म्हारे जीव री जड़ी, माला म्हारे। अरे माला जीव री जड़ी रे, माला जीव री जड़ी, माला म्हारे प्राणां सूं प्यारी रे, माला जीव री जड़ी, माला ने देखूं मैं कियां रे, इणमें जीव है जियां, माला ने देखूं मैं कियां रे, जीव है जियां। भक्त वत्सल भगवान की जय हो। बोले, आ प्राण प्यारी माला है पिताजी, आ फेंकणे री नहीं है। हाँ। मने बहुत वर्ष बीत चुक्या है, मैं भजन करूं म्हारे नांव रा, और आपको फेंक दो नहीं। अरे। जगदीश बोलिया, जणा अठे कांई लो? हाँ। दौड़ो, निकल जाओ। के हाव एकली? हो, धक्का धूम दे राजा जगदीश अपनी कन्या को बाहर निकाल दी। ए लो। आ रोवती हुई पाछी फुर परी, केवे, पिता हाव एकली ने निकालो। ओ मिट्ठू पाळियोड़ो है, वो तो दे दो मने। ए सुबटियो। की बिलम रे। पिंजरे हमेत फेंक दियो, ले जा। हाँ, कांई करां मैं यूं? दाणा पाणी ढुळगा, पांख्यां भीजगी, सुओ देख्यो रे, गोदा गोदा आवड़े, जणा बांटां रो नासड़ो इयां होवे। हाँ। पिंजरे ने लटका हाथ में जतना चल दीनी। आर समुद्र री तीर कुटिया बणाई। ए लो। वठीनूं अर्जुन जी आवे समुद्र में चढ़ाई करता हुआ आवे, झिरमिर झिरमिर बूंदां जतना री कुटिया पे पड़ने लागी। अरे, अरे। जतना कह रे सुआ, बड़ा अचंभे री बात है, देख बादलो नहीं, बीजली नहीं, फिर भी वो मेह कठूं आवे रे आज। देख नहीं करे। बड़ो सुंदर बरसे। इण बात री खबर ला, सुओ के बरसते नी। हाँ, जातो रे। जाणो पड़े। ठीक है भाई, कांई बठूं सुओ उड़े, अर जार कांई समुद्र रे बीच में ही राजा अर्जुन हूँ जयराम जी री होवे, कांई बात बणे रे। ए, आंदो। ए जतना रा मेलां सूं उड़ियो रे म्हारो सुओ रे। घोड़ाला मानी मारा राम जवान। कठीनूं आयो बीरा, अगाड़ी तू जावेला। वीरा साची बात देवे नी बता। हरि नारायण शरण सांवरिये रो। कृष्ण बलदेव की। जतनां रा मेलां सूं उडियो सुओ भयो, अर्जुन सामो जाय। जाय ने सुओ घोड़े के हाने बैठो रे, घोड़ाला मान म्हारा राम जमार। राम जमार। कठीनो आयो भाई, आगे कितनी दूर जाए, मने दे हाची बताए। हाची बताओ। अर्जुन जी देख्यो रे तो समुद्र बिची घेरो घाल दियो, बारे कोनी निकलण दियो। हाँ। राणी केवती जानवर री मुंडे बोली, ए तो आयगी बात हामी। हाँ। बोले नहीं, अर्जुन जी चुप हो गया। अरे। घोड़ो केवे, हे राजा, है जकी बात ई जानवर ने बताओ, थारे आगे काम आवेला। हाँ। बोले, थूक मुंडे, मूं काम आऊं ने आपां आया दो। अरे। बोले, नहीं, है जकी बात बता दे, डर मत। तो अर्जुन जी सुओ घोड़े की घांटी पर बैठो बैठो हुणे है। हाँ। और सुए ने बतावे। कांई केवे देखो। ए हाथ मारे पुरुषु सुआ खड़ियो मैं तो आयो। मैं तो जाऊं थारी मासुम माँ। राजा रे पांडु रो पुत्र कहीजूं रे। बीरा अर्जुन म्हारो कहीजे नाम। रानी रे द्रौपदी रो कहीजूं साहिबो। ए सुआ चम्मा सुन रे माँ। पांडवां री बेड़ी संवरा पार लगावा रे। कृष्ण बलदेव की। जय हो। अर्जुन जी सुए ने बात बतावे। अरे। हस्तिनापुर सूं सुआ मैं खड़ियो, जाऊं थारी मासुम रे मांय। मांय। राजा पांडु रो पुत्र वीर अर्जुन म्हारो नाम, रानी द्रौपदी रो साहिबो, माँ कुंती रो लाल भीमजी नाम हुणियो? वे भाई है। हाँ। ठीक है। झट उड़ गयो मिट्ठू। ए लो। बोले, अब आप पधारो। जतना बाई फणा तणी होयो, देखे सुओ अजे आयो कोनी। अरे। सुओ पांख्या भीजोड़ी है तो भारी घेर में बे बना टूटे। जतना देख परी खुशी होई रे, पांख्या भीजोड़ी है तो उतावळ करे, जठूं लावे तो खुशखबरी है। उतरियो नीचो, जतना झट हामी गई, सुआ कांई खबर लायो भाई? के पहला गुड़ रो डलो ला। एड़ी कांई बात। अया जिण सगस री बैठी तू माळा फेरती, आज वो खुदो खुद आई रियो, हथाई कर आई हूँ बावळी। अरे। अरे वाह मिट्ठू वाह, जीवन में आज पहली खबर तू सुणाई एड़ी। बड़ी धन्यवाद दी सुए ने जतना बाई। ए, आउण दो। डोडा निकळ अर्जुन जी केळी री छाया देख घोड़े ने के तू ही आराम कर, मैं ही करूं भाई। आगे आपां रो राम है कोई। आगे राजा पांडु ने ओई घोड़ो लेगो जणा हाथे खत्म करे, आ जणो आपरी जान बचाई। अरे रे। जगदीश ने बोल्यो, राजा मन मत मार, मन मारने अठे आवण वाळो घोड़लिया कोई नहीं है। हाँ। मने जिंदो छोड़ दी तो फिर पांडवां मांयलो तू तो अठे मैं ही लार छोड़ सकूं, दूसरो संसार में नहीं है। अरे रे। जद इन्हें जगदीश जिंदो छोड़ दियो। ओ कोल वचन करियोड़ी ने ऊबे ऊबे ने याद आवे, अर्जुन जी सूतो है नींद में, दुसालो ओढ़ी। हाँ। देखो पुराणी रीति, वो जुग बासाजी, वो भाव, वो प्रेम, वे वचन। जानवरां ने भी कितना खतरनाक याद रहता। ए लो। जद अर्जुन जी तो सूतो पर आपरो कोल वचन जा परो और देखो बैरी ने हामी छाती जा परो और ए समाचार देवे पर नहीं, वचन नहीं चूके। जार कांई केवे राजा जगदीश ने। अरे डाली रे तुड़ाई घोड़ो सामी अब दौड़्यो रे। तू तो सुण ले राजा रा समाचार। कोल वचन म्हारा पूरा मैं तो करिया रे। अर्जुन सूतो है मासूम रे मां। पीड़िया रो पैर छुटावो म्हारा राजा वो। कृष्ण बलदेव की। जय हो। डाली तुड़ाई घोड़ो सामी दौड़ियो, राजा जगदीश मान म्हारा राम जवान। म्हारे। कोल वचन आज मैं म्हारा पूरा करिया, वीर अर्जुन सूतो थारी मासूम रे माय। माय। थारा हात पीढ़ी रो वेर चुका ले। दिन हो। जगदीश घोड़े ने बड़ी धन्यवाद दी, वाह भाई वाह, तू है तो वचनां रो पक्को। को। आपरे आली मुस्तिका ने हुक्म लगा दियो राजा जगदीश के जाओ, अर्जुन आयो जिंदो नी जावे, खत्म कर दोगे। ए लो। घोड़ो के थे कोनी जाओ, बहुत सेना ही बहुत है। जद घोड़ो आंख दिखान बोले, राजा। हाँ। एक बाण में लाख आदमी खत्म करे, 13वें पियाळ बाण जार हागी जिग्यां पाछो आवे, संसार में बेड़ो बाणावली वीर पैदा नी हुयो, नी होणे को है। अरे। बीं कने जाओ तो आछी हंजवाणी लेर जाईजो, नी लखण गमार आवला। हाँ। जगदीश रो माथो ठणक्यो रे। ऐसो बाणावली वीर है अर्जुन? बोले, हाँ। केवां बस थाने लुकोयोड़ी थोड़ी राख। ठीक है। पांच सात जणा ऊबा जकां ने के ऊबा कांई देखो, जाओ म्हारो जीवंत मंत्र उठार लाओ। गया पांच चार जणा, जीवंत मंत्र ने उठार लार हाथी पे मेलियो। अब पढ़णो शुरू करियो। पढ़ते, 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 पढ़ते त्रेते जुगां रा मरियोड़ा बडेरा हा, हगळा हिंगड़ाळे हिंगड़ाळा राक्षस बैठा कर लिया। ऐसी सेना बणी। आगली फौज की मुई दिखे, लारली को छह है कोई पार। वो घोड़ो वो रचना देखे। बोले, वाह भाई वाह, ई आदमी कन आ कांई विद्या है। ओ बगुल कठूं उठ्यो है? पर अर्जुन जी तो सूता है, धोखो हो जाए। हालो भाई, बानी पगां करो। घोड़ो दौड़ियो दौड़ियो आ परो अर्जुन ने जगावे। उठो राजा, अरे नाने रे थोड़ी आयोड़ा। कांई केवे देखो। अरे पोळ रे पटक ने रे घोड़ो अबे बोले रे। तो सुण ले अर्जुन समाचार। बैरी रे आयसी रण थारे ऊबा रे। राजा लड़ण री करो तैयार। सूरा जूझेला अठे कायर कांपसी है। बीरा इण रे मां सुण रे मां। पांडवां री बेड़ी समरा पार लगावो है। कृष्ण बलदेव की जय हो। केवे है।